जेकर छट्ठी आज हे। एती मुँह देखा बेटी ओकर। एकर ना। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, अउ मैं आप मन के नंद कुमार, मोर यूट्यूब चैनल में स्वागत हे। तो संगवारी हो, आज मैं हा मोर बुआ गाँव आ हों, जिहाँ मोर बुआ के सगई हे। तो ये जगह संगवारी हो घर हरे, अउ काली आप मन ला नी दिखा रहे हों, आज दिखा देत हों। अउ ये जो हरे पूरा घर, अउ आज सगई हे, अउ साथे साथ छट्ठी के भी कार्यक्रम हे। तो आओ घर अंदर जाथन, अउ आप मन ला पूरा घर ला दिखा देत हों। फुल माहौल चलत हे अभी छट्ठी अउ सगई के। तो ये डहन जोरों शोरों से पूरा ये जगह अभी जो है सगई के लिए तैयारी चलत हे, अउ साथे साथ छट्ठी हे। तो पूरा ये जगह आप मन देख सकते हो, पूरा तैयारी हो गए हे। अउ ये तरफ घर हे। तो संगवारी हो, घर ला देख सकते हो, इतना पुराना अइसन घर आप मन ला धरोहर के तौर में हे, हमर छत्तीसगढ़ी कला संस्कृति ला बचा के रखे हे। ये तरफ पूरा ओ घर के सियान मन के फोटो हे, देवी देवता के फोटो लगे हे। अउ ये रूम हरे, यहाँ चाची मन ह, नानचिक लइका हे, ओला तैयार करत हे, नहवा वहाँ चले थे आज सगई हे त। अउ ये डहन तो जेकर सगई होत हे, ओला आप मन ला दिखा देथों बुआ ला। ये डहन तो सगई होत हे, तेकर बुआ यही हरे। अउ आप मन ला आज सगई देखे बर पूरा मिलही, तो आप मन आज के ब्लॉग में बने रहो पूरा झन। अउ ऐसे हे कि पूरा पुराना घर हे संगवारी हो, अइसन घर आप मन ला अगर देखना हे तो जरूर आओ इंचा। इतना पुराना कि डिजाइन मन ला भी देख सकते हो, या जो डिजाइन दे गए हे पुराना खैलात के घर, इतना कि कितना स्पेशल चीज हे। तो आज जोरों शोरों के तैयारी चलत हे। सगई घलोक हे अउ छट्ठी घलोक, ओ डहन रोटी पूड़ी बनही, तेकर तैयारी चलत हे। अउ ए डहन चूल्हा, ये पहिली संगवारी हो भाप में, यानी कि एला का कथे, रांधत देला? पैना, पैना रखे हवे, ओकर बाद ही ये बनाए जाही। आज सगई हे अउ छट्ठी दोनों के। ए, पैना में रंधई चलत हे, चूल्हा हे। अउ चूल्हा में ही खाना बनाए जाथे। चूल्हा के खाना जो मिठाथे संगवारी हो, गैस के नहीं मिठाए। अभी संगवारी हो, जे लइका के छट्ठी होने वाला हे, ओकर अभी मुंडन होवत हे। अउ दीदी धर के बैठे हे। मुंह टांग के देखो। संगवारी हो, पूरा सगई वाले भैया मन हा, जेमन सगई होही, फूफा मन, ओमन पहुंच चुके हे, डहन ओकर गाड़ी मन खड़े हे। अब पूजा उजा चालू होही सगई के अउ छट्ठी के। तो देखे हो आप मन, लइका के मुंडन होही, अउ आज रामायण के कार्यक्रम होही, तो ये जगह होही। आज शाम को आप मन ला देखे बर मिलही। अउ संगवारी हो, पूरा सगई चालू होत होत महाराज मन बैठ गए, अब समधी मन बैठत हे, अउ ये डहन पूरा सियान मन के बैठे बर कुर्सी लगा हे। अउ ये डहन जो सगई वाले मन आहे, दीदी मन, फूफा के परिवार, ये डहन अरे हो, अभी हमर बुआ आवत हे। बहुत ही सुंदर कपड़ा पहिने हमर बुआ हा, अउ वो डहन ले हमर फूफा भी आही। हमर दादी हा ढेड़हीन बने हे, त अभी संगवारी हो, आज जब फूफा मन पूरा बैठ चुके हे, साथ ही साथ सगई फलदान चालू हो गए हे, पूरा सगा मन अभी फोटो लेवे, तो सब मोबाइल में ही चालू हो गए फोटो लेके। अउ ये डहन पूरा सगा अउ संबंधी मन बैठे हे, पूरा सगा आए ते मन, ये डहन पूरा मोर दादा मन बैठे हे, मन पूरा दादा हे मोर। सगा हे गाँव वाले, अउ वो डहन पूरा फलदान वाले आए हे, पूरा परिवार। गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती, नर्मदे सिंधु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरुत। सर्वे समुद्राः सरितः तीर्थानि। संगवारी हो, अभी हम फोटो बनात हे, मोर फूफा ह, विनायकः धूम्रकेतुः गणाध्यक्षो भालचन्द्रो गजाननः। द्वादशैतानि नामानि यावदेव शृणुयादपि। विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निगमे तथा। संग्रामे संकटे चैव विघ्नः समुदाये। शुक्लाम्बरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नं वदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। अभिषेकादिसिद्ध्यर्थं पूजितो यः शुभाशुभैः। सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गजानंद स्वामी की जय। हर हर महादेव। प्रेम से बोलो गणेश भगवान की जय, सियापति रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय, अपने अपने माता पिता की जय, ग्राम के सभी देवताओं की जय, अपने अपने गुरुदेव। संगवारी हो, फलदान पूरा हो गे, अब आशीर्वाद लेक चालू हो गे। पूरा फलदान पूरा हो गे, अब आशीर्वाद। एक बार पुनः बैठ जाएंगे अपने स्थान पे। फलदान में केक ला हे, केक काटही अभी। अरे वो ना लगा ना टेबुल वाला। चलो पकड़ो, पकड़ो। Happy birthday. संगवारी हो, जेकर छट्ठी में आ रहे हैं, ओला पावत हे, ओकर बुआ हा। देख ले। एती मुँह कर। एती आओ, एती मुँह कर लो। ये हमर फूफा अउ हमर बुआ हा। ओकर फूफा पवान हो। सभी लोग यथावत अपने स्थान पर बैठ जाएंगे। ओकर फूफा पवान। अभी फूफा हा पैसा दे संगवारी हो। सभी लोग बैठ जेकर छट्ठी आज हे। एती मुँह देखा बेटी ओकर। एकर मुँह। आप मन देख सकथो, आशीर्वाद समारोह चलत हे अउ मोर बुआ फूफा मन सबके आशीर्वाद लेत हे। अउ आज ओकर मन के फलदान रहिसे। अभी फलदान के जो प्रसाद हे, वो नहीं बटे हे, ओला भी दिखाहूँ कि फलदान में का प्रसाद बंटथे। संगवारी हो, फलदान देखे ला आथे, ओकर मन बर प्रसाद हरे, चना अउ गुड़ अउ नरियर जो लाए जाथे दूल्हा डहान ले, ओला बांटथे। त एदे सगाई के फलदान बांटत हवे। त गांव वाले मन इला खाए बर आथे, फलदान देखथे, त गुड़ ला लेके नान नान लइका मन ला घलो कथे दे बर, अउ गुड़ ला लेके एकरे जो है संगवारी हो, चाय बना के पीथे। फलदान में आए ते मन ला खाए पिए चालू कर रहे, बड़ा सोहारी। हाँ, बरा सोहारी मन ला पोरसत हे। अउ भाई मन सगाई में आए हे, पता नहीं मन दूल्हा का लगथे, मैं तो नहीं जानो। अउ ये डहान ओकर भतीजा न कहाथे, सबो झन भतीजा हो, सबो झन हरो भतीजा। दू झन बाचे, दू झन भतीजा। चलो ठीक है। अउ ये डहान जो है ओकर परिवार वाले मन खाना खात हे। ब्लॉग बहुत लंबा हो गए संगवारी, एकर से छट्ठी ला रामायण के नेक्स्ट ब्लॉग डालहूँ, तो आओ देखते रामायण कैसे थे।